ज़हर ज़िंदगिया माई एनी निभागी गई जो मुझे शादी जो खुशी ना मां ॾिसी सघी ना बाबा कहिड़ा शादी जी तारीख़ रखी तो मुझे मिठड़ी मां इन दुनिया मां हमेशा जे लाइ चली वई वरी तो शादी की तारीख़ रखी तो मुझे बाबा भी मुझे चले आने हुआ मीरा ये सब लिखे जा लेखन मानू सोचे एक तो थे बियो तो इहो तो आहे पठाणी पर खबर ही ना है बेचारी मीरा जी किस्मत में अलाए छा लिखियल है। मानू रब जी रज़ा ते राज़ी रहे वो ही मालिक है वो ही भलाई कंदो। रब जी रज़ा ते राज़ी आया पठाणी पर दुख न गाल जो आहे जो हमारे बाबा मुझे खुशियों ॾिसण खां बगैर ही मुझे खुशियन जा अरमान पंहिंजे सीने में खड़ी दफन थी वया। मुझे सारी जिंदगी रोई दो ओ बाबा यार शादी जी तारीख़ बदजे थी तो चाची सकीना गुज़ारे वञे थी ए वरी जॾहिं ॿीहर तारीख़ वठण वञूं था तो चाचो अल्लण गुज़ारे वञे थी। हाणे मूंखे तूं ॿुधा राणा त इहो इत्तफ़ाक़ आहे या का साज़िश आहे? अदा हाणे मूंखे बि शक थो थिए ग़ुलामो किथे ओठे वारनि सां मिली करे पंहिंजे माउ ऐं पीउ खे पूरो त न करे छॾी। इन मां साफ़ ज़ाहिर आहे त ग़ुलाम हाणे आज़ाद बणिजी चुको आहे। इन जो मतिलबु त वो हाणे वॾो गंद कंदो। गंद न अदा पक सम्झ इहो तोखे मीरा जो रिश्तो कॾहिं बि कोन ॾींदो। चाही क़ुरान निड़ीअ ते लत ॾेई साह निपुड़े कढंदो सांस जेकॾहिं मूंखे ऐं मीरा खे जुदा करण जी कोशिश भी करें। अदार बन मीरा तुझी थी कॾहिं आहे जो तूं उनखे पंहिंजी थो सम्झ। अदा खणी जो मीरा सां मुंहिंजो निकाह न आहे पर मीरा सां मुंहिंजो नालो जुड़ी चुको आहे। हाणे ग़ुलाम ओठो त छा पर जेकॾहिं रईस गफ़ार ख़ान चाहियो बि न उहो बि जुदा नथो करे सघे। चाही क़ुरान हाणे जंहिं भी मीरा के मूंखां जुदा करण जी कोशिश कई त साह निपुड़े कढंदो सांस छो त मीरा मुंहिंजी आहे मुंहिंजी ऐं मुंहिंजी रहंदी। अदा मालिक भलाई कंदो मीरा तुंहिंजी थी रहंदी। अदा यार मां मीरा का सवाइ जिंदगी गुजारण जो सोचे भी नथो सघां। हाणे इंतजार कर पूरा 40 ॾींहं 40 ॾींहंनि खां पोइ ख़बर पवंदी त मीरा तोखे मिले थी या न। 40 ॾींहं त छा राणा मां त 40 साल भी इंतजार कंदुसि मीरा खे अपनाइण लाइ। हाणे जेको भी मुंहिंजे ऐं मीरा जे विच में ईंदो खाक जो ढेर बणिजी वेंदो। खाक जो ढेर। सावण रब के खुशियूं नसीब ही कोन थियूं थियनि। जीअं ई शादीअ जी तैयारी कयूं था तीअं ई कोन को मरी थो वञे। मौत जी ज़िंदगी अल्लाह जे हथ में आहे इन में छोकरे जो कहिड़ो ॾोह आहे। मां ॾोह जी ॻाल्हि कोन थी कयां पर कंहिं जो पेर गोरो हूंदो आहे। कंहिं जो पेर गरो आहे पर रब्बन जो पेर सभिनी खां गरो आहे। मां जेका छोकरे जी हालत ॾिसां थी न जेकॾहिं हिन छोकरी मीरा सां हिन जो परणो न थियो तो छोकरो असली हथन मां तो वने चरियो थी विंदो। चरियो कोन थींदो बाकी राजन के टांडा ॾींदो। इहो ई त खौफ आहे त के वॾे आड़ा में पाण खे न विझे। अल्लाह खैर कंदो। हाणे असांखे हलण जे 40 ताणी इंतजार करणो पवंदो। बी वाट ई जो न आहे ज़ाहिरा इंतजार ही कंदासी। अदा वादा गुलाम तडे इन्हे वेठो जण पी जो वडो रुको जे वडो अदाकार तई मत घट समझी इयो हाणे जा रपन वारन के रक्त जा गोड़ा गाराइदो। हां सही तो चल मानी कया पई भाजी ना है छासा खाइंदो। भाजाई भाजी ना है त पो चारो भाती करे वठ वो वणदो ही पाणे भीरे वेंदा तू सिर्फ तैयार कर। जेकने भाजी हुजे आ त मानी फजीलत जी कया। फिलहाल त डाडी भूख लगी है असा के भत खाराए
बाक़ी वञा थो शहर उतां वठी अचां मुर्गी पोइ राति असांखे बि खाराए ऐं तॾहिं ते बि मोकिलींदासीं। जीअं तव्हांजी मर्ज़ी। दादा कॾहिं त मुंहिंजे मंगणी लाइ अठी हले असांखे। अञा निभागो तॾहिं ते वेठो आहे, वरी तॾहिं त उथंदो चवंदो जुमाणो आहे, वरी चवंदो चालीहो आहे। सबुर कर हली। भले छॾी अञा इंतज़ारु करिणो पवंदो। मुंहिंजी मिठड़ी मां मौत जो एतिरो ख़ौफ़ थींदो जो सोची तो आहियां तॾहिं जे मौत तुंहिंजो ख़ुशियूं ॾिसण जी मोहलत मिली थो हलाए नाम। पाण खे संभाल मीरा, पाण खे संभाल। खणी हिन वक़्तु तुंहिंजा माउ पीउ न आहिनि, पर ग़ुलाम ई मां ते वेठा आहियूं न। असां बि तुंहिंजा माउ पीउनि जहिड़ा आहियूं। मां तोखे बाबा जेतिरो ई कुर्ब ॾींदुसि, हाणे ॿियो केरु आहे असांजो? तूं ई मां ई त बचा आहीं। तुंहिंजो ख़्यालु मां न रखंदुसि त ॿियो केरु रखंदो? हा मीरा, तो ते हाणे इहो ई फ़र्ज़ु बणिजे थो त पंहिंजे वॾे भाउ खे पीउ वांगुरु सम्झ ऐं उनजी एतिरी ई इज़त कर। जेकॾहिं तूं ग़ुलाम जी जी में जी मिलाईंदी रहंदीअ न, ख़ुदा कंदो तूं ज़िंदगी में को बि ॾुख न ॾिसंदीअ। भेण, मूं वञण पुठियां न आहे वञिबो, तूं चाहे हू केॾो बि छो न अज़ीज़ हुजे। सो मुंहिंजी भेण सो अलाह भलाई सो। उन्हनि खे चांहि ॾेई आयो आहे? हा जीजा। नंढी जीजा तव्हां सां नाहे ॻाल्हाईंदी? न, इहो सॼो ॾोह मुंहिंजो आहे। तुंहिंजो को बि ॾोह न आहे। जे हुननि जी दिलि चवंदी त ॻाल्हाईंदा, जे दिलि नथी चए न हल न ॻाल्हाए। उन्हनि जे मथां को बि ज़ोर न रखंदसि। ऐं ॿी ॻाल्हि त तुंहिंजो ॾोह को बि न आहे। उहा छोकिरी हिते आई जहिड़ो वधाइण लाइ आहे। जॾहिं असां ई हुन सां जहिड़ो न कंदासीं त पोइ कंहिंसां जहिड़ो कंदी? हा जीजा, ईअं ई आहे। इन जे करे पंहिंजे कम सां कमु रखंदी कर ऐं नंढी जीजा सां सवाइ हा ऐं न जे कुझु बि न ॻाल्हाईंदी कर। हेबत ख़ान, ओठे वारनि खे चङी तरह ख़बर आहे त हुननि जी भेण खैरूअ जे घर में आहे। उन्हनि पंहिंजी भेण खे मुई साहे छॾियो आहे। किथे आहे किथे न आहे इहा जांच कोन था कनि। चई जाई थो यार, उन्हनि बेगैरतनि खे इज़त ऐं गैरत जी कहिड़ी ख़बर? हालात खाना गाड़ी का आया है। वे त सही। हेबत, तू फिलहाल हिते रह। मां ई लाहूती वकील सां मिली था अचूं। उनखे सॼो मसइलो सम्झाए थो अचां। सुभाणे न पर ॿिए ॾींहुं हाज़िरी आहे। पहिरियों त वकील जे मथां ज़ोर रखिबो त अहिड़ो कमाल करे ॾेखारे जो केस ई दाख़िल न थिए। जे केस दाख़िल न थियो त पोइ उन खैरूअ जो मथो कचो करे चोरीअ खे गीले हित खणी ईंदासीं। जे केस दाख़िल थियो त पोइ कोर्ट जे फ़ैसिले ताईं इंतज़ारु करणो पवंदो। तूं छा थो सम्झी? छा इहो केस पाण खटे वेंदासीं? हेबत, जेकॾहिं इंसाफ़ थियो ऐं केस सही हलियो त केस असां खटंदासीं। सॼी दुनिया खे ख़बर आहे, इन तर खे ख़बर आहे त छोरी मूंखे ज़हर ॾेई उतो घरों निकिरी वई आहे। खणी जो छोरीअ जो कमु कमाल ख़ान जे इशारे ते कयो आहे। हाणे त इहो खैरू त उन जे अॻियां पोयों आहे न, पोइ इल्ज़ाम बि उन मथां लॻंदो। जे असां वारो वकील जे इहा ॻाल्हि साबित करण में कामयाबु हुयो त खैरूअ जे चवण ते छोरीअ मूंखे ज़हर ॾिनो आहे, पोइ छोरीअ सां गॾु खैरूअ खे बि जेल थी वेंदो। पर जेकॾहिं हुननि कूड़ जो सहारो वरितो ऐं कामयाबु विया, पर पोइ जज साहब मुंहिंजे मथां इहो ई ज़ोर रखंदो न त छोरी खे तलाक ॾे। मालिक भलाई कंदो हालार ख़ान। तव्हां इहे समूरियूं ॻाल्हियूं वकील जे ज़हन में विहारे अचो, ॿिए ॾींहुं कोर्ट हलंदासीं।
ओए या ख़बर उते पवंदी त छोरी तव्हांजे मथां कहिड़ा कहिड़ा कूड़ा इल्ज़ाम थी आणे। हेबत थी सघे थो त मूंखे अचण में देरि थी वञे, छो त मां पहिरीं इस्पताल वेंदुसि ऐं उतां उहे रिपोर्टूं खणंदुसि। मूंखे जेको ज़हर ॾिनो वियो हो उहे वञी इस्पताल मां रिपोर्टूं खणंदुसि ऐं वकील खे ॾींदुसि। तव्हां हिते हुजो, मां कोर्ट वञी कंहिं बि वक़्तु मोटी अची सघां। उतला उती त हलो। मीरा खे संभालणु तमामु ॾुखियो हुयो। चाचा हलण जी मौत जो सदमो सभ खां वधीक मीरा खे ई मिलियो। मीरा जो इहो आख़िरी सहारो हुयो, सो बि खसिजी वियो। हाणे हुनजो भाउ हुन मथां ॾाढा ज़ुल्म कंदो। केरु आहे हुनखे हुन ज़ुल्म खां बचाइण वारो? मां बणिजंदुसि मीरा जो सहारा। हाणे जेकॾहिं मीरा जे मथां कंहिं बि आङुर खईं त हुनजी बांह पगल खां कढी छॾींदुसि। अबा तूं मीरा जो सहारो तॾहिं बणबे जॾहिं तुंहिंजी हुन सां शादी थींदी। बाबा मीरा मुंहिंजी मंग आहे, मंग। जेसीं ताईं मुंहिंजी शादी नथी थिए त छा मां मीरा खे ईअं निधन को छॾे ॾींदुसि? न बाबा, न, कॾहिं बि न। आदा बाॾे मीरा हाणे हिन घर जी इज़त आहे ऐं असांजी इज़त में को हथ विझे छा असां हुनखे ईअं ज़िंदा छॾे ॾींदासीं? शायदि बाबा खे इहा ख़बर न आहे। साईं बारी बास नाग खाई कंदा आहियूं नाश्तो, छा ग़ुलाम खे ईअं ज़िंदा छॾे ॾींदासीं? पुट ग़ुलाम सां फ़िलहाल का बि तकड़ नाहे करणी। हुनजे मथे ते हथ रखी हुन खां संग कढणो। बाबा हाणे ग़ुलाम गंद कंदो, उहो आहे पंहिंजी ज़ाल लाली जे चवण ते। ऐं लाली खां वधीक हिन सॼे ॻोठ में का धोती न आहे। लाली त अॻ में ई मीरा जे मथां सड़ियल हुई। हो त चाचा अलण जे करे कुझु ई कान पई सघे। हाणे त लाली खे मौक़ो मिलियो आहे, मीरा मां अॻियूं पोयां कसरूं कढंदी। बाबा मूं हाणे इहो सोचे छॾियो आहे त 40 ताईं इंतज़ारु कोन कंदुसि। पहिरियों जुमाणो चाचा हलण जो गुज़रे, उनखे ख़त्मो ॾियारे वञी ग़ुलाम सां मिलंदुसि ऐं उनखे चवंदुसि त निकाह विझी मीरा मुंहिंजे हवाले करे। जेकॾहिं ग़ुलाम इन ॻाल्हि तां इनकार कयो ऐं वधीक गंद कयईं त पोइ ॾींदोसांसि नड़ीअ मथां लत जाई क़ुरान। हाणे मीरा खां सवाइ त मां हिकु पल बि बर्दाश्त नथो करे सघां। इन खां पहिरियां जो जज़्बात में अची मां पंहिंजो पाण खे मारे छॾियां, उन खां सुठो न आहे त हिन ग़ुलामों जे निड़ीअ ते लत रखी मां पंहिंजी मीरा खे वठी अचां। अञा ख़ामोश आहे, दुख में आहे। 40 ताईं त रबनि वारा बि तारीख़ वठणु कोन ईंदा। ओसि ताईं पाण बि मीरा ते हथ रखंदासीं, कुर्ब ऐं प्यारु ॾींदासीं। जेसि ताईं रबनि वारा शादी जी तारीख़ वठणु आया न, तेसि ताईं पाण मीरा खे पंहिंजी मुठ में करे वठंदासीं। पोइ जीअं पाण चवंदासीं तीअं कंदी। लाली ॿई गॾिजी कोशिशि कयूं था, पर मीरा खे मञाइणु एतिरो आसान न आहे जेतिरो तूं सम्झे थी। हा मूंखे बि ख़बर आहे त वॾी ज़िदीरी आहे, पर पहिरियां ज़िद कंदी हुई पीउ मां जे ॾढ ते। हाणे छा ते ज़िद कंदी? ॿियो को बि सहारो न अथसि सिवाइ तुंहिंजे ऐं मुंहिंजे। पोइ छा ते ज़िद कंदी?
जेकॾहिं मीरा कुर्ब में मञी वञे थी न ऐं मुंहिंजे चवण में अचे थी त पोइ दुनिया ॾिसंदी त ओठे वारनि सां मां कहिड़ो थो अछरो कयां। गुलाम ॻाल्हि ॿुध, ओठे वारा असांखे पैसा ॾेई वेठा आहिनि, छा तूं हुननि खे संग न ॾींदे? वो जरी मां तोखे कीअं सम्झायां? हा मीरा सोनी झिरकी आहे, सोनी झिरकी। ॿियो उन त 15-20 लख त मिलंदा न। पोइ त ओठे वारा होश मां ई निकिरी वेंदा गुलाम। ओठे वारा होश मां निकिरनि या चरिया थी पंहिंजो मथो पिटनि, एतिरो आसानीअ सां हुननि खे रिश्तो कोन मिलंदो जेसि ताईं मां हुननि खां 15-20 लख नथो वठां। चरियूं वई छा 15-20 लख हिकु संग जा ॾींदा? लाली हिन 3 महीननि धुरनि में वॾो ज़ुद थो हले। इन धुरनि में जीअं असांखे पैसा वधीक ॾिना अदी मीरा जो रिश्तो उनखे ॾींदासीं। ॻाल्हि ई ख़तमु। ऐं कमाल खान मुंहिंजी नियाणीअ सां गॾु अॼु राति मुंहिंजे घर अची मानी खाईंदो, मुंहिंजी इज़त थींदी। खुद न मुंहिंजे न अचण सां बि तुंहिंजी इज़त घटि कोन थींदी। रईस नंढा मालिक आहियो, मां कुझु ई त कोन थो सघां, पर इहा रिवायत आहे त सतावड़े ते घोट ऐं कुंवार गॾु ईंदा आहिनि। तूं छॾ सतावड़े खे, मां तुंहिंजे लाइ अलाए केतिरा कम सोचा आहिनि। तूं अॼु राति पंहिंजी छोकिरी खे वञी मानी खारा, इन कम मां फारिग थी पोइ सुभाणे खां वठी तोखे छा करिणो आहे इहो तोखे मां सम्झाईंदुसि। अहिड़ी त तोखे बाह ॿारणी आहे जो 1 हफ़्ते जे अंदरि अधो वॾो हिन पूरी मिल्क जी विरासत करे असां मां जान छॾाए। रईस नंढा इहे चूचियूं ॾेई बाहि ॿारण जो त मां माहिर आहियां। रईस वॾो धक मुंहिंजो बि यादि रखंदो, पर रईस वॾे जे रोब जे करे चुप रहियुसि। बस जे तव्हां हाणे इजाज़त ॾियो था पोइ पंबोर खे बाहि ॾियणु ख़ुदि न कमदार जो कमु आहे। बाह बेड़ी जणी आहे जो अधे वॾे ते विसाइण खां डरी थी वञे, छो त कमाल खान उहो कारीगर आहे जेको कॾहिं पंहिंजो वेर न आहे छॾींदो। छोकिरी पाणी जो गिलास त भरिया। छोकिरी इहो तव्हां छोकिरी खे चयो? ऐं ॿी ॻाल्हि त मां हिन घर जी नौकराणी न आहियां। थोरो वॾे साईं सां तमीज़ सां ॻाल्हाए। न रुखसार बेगम न, ही अञा ॿार आहे। ॿियो त हिन जी अञा सोच बि ॿाराणी आहे। ये ॿार न आहे साईं, हिन खां ॻाल्हाइण जी तमीज़ विसरी वई आहे। जेकॾहिं तमीज़ जी ॻाल्हि थी करी त वॾो साईं मूंखे छोकिरी करे मुखातिब थियो ऐं तव्हांखे रुखसार बेगम। हाणे तूं ई ॿुधाए त ॻाल्हाइण जी तमीज़ मूं में नाहे या वॾे साईं में आहे? ज़बान बंदि रख। ये मां जी नी चोला। वाह भाॼई वाह, अॼु मूं ॾिसी छॾियो त भाॼई मां जे मिसल हूंदी आहे। जेका कसर अदा साईं खां रहिजी वई मूंखे बेइज़ती करण लाइ उहा तो पूरी करे छॾी। राधा मुझे करे ही सब कुछ तोखे बर्दाश्त करना पवंदो, छो जो ये मुंहिंजा वॾा आहिनि, ई मां जे मिसल आहे। हिननि जे साम्हूं असां कुझु ई नाफ़रमान कोन थींदासीं, बाक़ी हिननि खे असांजी बेइज़ती करण जो पूरो हक़ आहे। अच मुंहिंजी राणी, तुंहिंजी दिलि जा सूर मां ॿुधां थो। कमाल खान साईं तव्हां ख़ामोश छो रहियो? कमाल खान खे हक़ीक़त खां आगाह छो न कयो आहे? जॾहिं इंसान जो क्रोध उन जे अकुल मथां हावी थी वेंदो आहे न, त पोइ इंसान रिश्तनि जे तक़दस खे पामाल करणु शुरू करे छॾींदो आहे ऐं पोइ उन जे अॻियां लफ़्ज़नि जो इस्तेमाल बेमाना थी वेंदो आहे। त पोइ तूं कीअं उन खे हक़ीक़त खां रोशनास करे सघंदी आहे? हिन वक़्तु कमाल खान कुझु बि न ॿुधे हा, नई वरी मुंहिंजे लफ़्ज़नि मथां एतबार करे हा, त पोइ उन जे अॻियां सफ़ाई पेश करण जो मक़सदु पाण खे ॾोही करार ॾियण जे बराबरि आहे।
तू मुझे ये रास्ता रोक कंदो रांदे लगे तो तोसां हाणे हिकिड़ो ॿियो मलाखड़ो करणो ई पवंदो। तो में एतिरो दम ई कोन्हे नाहे तो में एतिरो दम जो मुंहिंजे साम्हूं अची मूंखे संदरो ॾी हिकु भेरो चोरी कुत्ते वारो चक हणी वए पंहिंजो पाण खे मुड़ुस माण्हू तो सम्झी। मुड़ुस माण्हू हुयासीं ऐं आहियूं इन ॻाल्हि में को शक कोन्हे। इन करे चवां थो त मूंखां तरी पासो कर छो त मुंहिंजो नालो अथई ओठो हणंदो आहे सोटो अहिड़ो हणंदो आहे सोटो जो बकरी बेकटी न करे। ओठा जेकॾहिं तूं एॾो इज़त वारो आहीं गैरत वारो आहीं त पोइ पंहिंजी इज़त ऐं गैरत खे घर में विहार। सही तो चवां न या ग़लति तो चवां? ॿुध उहा तुंहिंजी इज़त तुंहिंजी गैरत ॿियनि जे घर यानी कि दर दर धिका खाईंदी थी वठे कॾहिं हुन तर कॾहिं हुन तर कॾहिं हुन घर कॾहिं हुन घर। ज़बान संभाले ॻाल्हाए हालार। छो छो सच तोखे कोड़ो थो लॻे? सच चई आन सच वॾो ॾोहारी आहे। इहा तव्हांजी किनी मच्छी मुंहिंजे अची गिचीअ में लॻी आहे। ओठा मूं हुनखे इज़त ॾिनी पर हुनखे इज़त रास न आई छो त हुई अहिड़े इज़तदार घराणे जी ख़बर अथई मूंखे ज़हर ॾेई वञी ॿिए जूं ॿाहूं वसायूं अथई ॿिए जूं ॿाहूं। बकवास बंद कर अचायो यो इल्जाम तराशी न कर। ओठा तो में जेकरे थोड़ी भी गैरत आहे न तो न पंहिंजी बदबूदार रन खे खड खोटरे उनमें दफन करे छॾे। हाँ जेका अॼु ताईं तर तर धिका खाईंदी थी वठे समझी वए न? इन्हीं जो मकसद त छोरी हाणे वञी खैरू वटि पनाह वरिती आहे। उन्हीं जी मदद सां कोर्ट में वञी हालार खिलाफ़ केस दाख़िल कयो अथसि। जेकर इन्हीं जी कड़ी असां सां लॻी त पोइ असांखे बि कोर्ट जा चक्कर कटणा पवंदा। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।